ॾिसी रहिया आहियो सिंध ग्रीन न्यूज़। मां आहियां गुलज़ार मंचालियो। ख़बरुनि जो सिलसिलो जारी आहे। हाणे ख़बरूं शामिल कंदासीं। घारो खां ज़ुएब शेख जी रिपोर्ट मुताबिक़ घारो में पहलवान सैयद अयाज़ अली शाह बुखारी जी गिरफ़्तारी ख़िलाफ़ घारो में सिंध मल्ह एसोसिएशन के जनरल सेक्रेटरी ग़ुलाम नबी शहीदी, पहलवान रज़ाक मल्लाह जी सिंध महाद जे जावेद नाहियो सहाफ़ी पीरल प्यासी मल्लाह जी अॻवानी में एहतजाजी रैली कढी वई ऐं बाद में कराची प्रेस क्लब रवाना थी विया। अॻवान ख़िताब कंदे चयो त असां हक़ सच जो दामन कॾहिं बि न छॾींदासीं। असांजे महबूब अॻवान ऐं मल्ह पहलवान अयाज़ शाह बुखारी खे आज़ाद करे कूड़ा केस ख़त्म न कया वेंदा त असांजे जिदोजहद जारी रहंदी। असां अॼु कराची प्रेस क्लब ते पहुची मोहतरमा बेनज़ीर भुट्टो जी शहादत वारे ॾींहं हिन खे मीडिया ज़रिए दाह ॾियूं था त तव्हां जमहूरियत लाइ जान कुर्बान करे ॾिनी, पर अॼु उन्हनि नाम निहाद जमहूरियत जे दावेदारनि इलेक्शन में बीहंदड़ हिकु सकाफ़ती रांदि जे मल्ह पहलवान खे जेल में विझी छॾियो आहे। अॼु ही पीपल्स पार्टी अवामी पार्टी नाहे रही, पर हिते जा ज़िले जा करता धरता ऐं अवाम दुश्मन थी पिया आहिनि। असांजो मुतालबो आहे त चीफ जस्टिस पाकिस्तान चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी, आसिफ अली ज़रदारी, आसिफा भुट्टो ऐं वज़ीर आला सिंध खां त मल्ह पहलवान अयाज़ शाह वारे मामले ते अणधुरी जांच करे इंसाफ़ कयो वञे त कीअं अॻिते बि कंहिं मज़लूम सां अहिड़ी नाइंसाफ़ी न थिए।